हिंदू स्वयंसेवक संघ प्रार्थना। सर्वमंगलमांगल्यं सर्वमंगलमांगल्यं देवीं सर्वार्थसाधिकां शरण्यां सर्वभूतानां नमामो भूमिमातरम् सच्चिदानंदरूपाय विश्वमंगलहेतवे विश्वमंगलहेतवे विश्वधर्मैकमूलाय विश्वधर्मैकमूलाय नमोस्तु परमात्मने नमोस्तु परमात्मने विश्वधर्मविकासार्थं प्रभो संघटिता वयम् शुभामाशिषमस्मभ्यम् देहि तत्परिपूर्तये अजेयम् आत्मसामर्थ्यम् सुशीलं लोकपूजितम् ज्ञानं च देहि विश्वेश ध्येयमार्गप्रकाशकम् समुत्कर्षोऽस्तु नो नित्यम् निःश्रेयससमन्वित तत्साधकं स्फुरत्वन्तः सुवीरव्रतमुज्ज्वलम् विश्वधर्मप्रकाशेन विश्वशान्तिप्रवर्तके हिन्दुसङ्घटनाकार्ये ध्येयनिष्ठास्थिरास्तु नः संघशक्तिर्विजेत्रीयम् कृत्वा स्मद्धर्मरक्षणम् परमं वैभवं प्राप्तुम् समर्थास्तु तवाशिषा त्वदीये पुण्यकार्येऽस्मिन् विश्वकल्याणसाधके त्यागसेवाव्रतस्यायम् कायो मे पततु प्रभो विश्व धर्म की जय।